रहिथे ना सगा मन हा, त बहुत ज्यादा एक दूसरा के सुख दुख बांटथे संगवारी हो। हाँ, जैसे कि अभी चली, हाँ। का बात चली, ए तुहा घर निंदा गे हे, ए तुहा घर चला गे हे। राखी की बंधन को निभाना। निभाना हो। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरव मालती निषाद अउ आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। तो संगवारी हो, आज हरे बुधवार, त हमर नानी गांव में, मतलब खट्टी में, हमर नाना ला मनावत हे पितर संगवारी हो, त हमन हा जावत हन नानी गांव खट्टी। तो मैं हा स्कूल ले आ गेव संगवारी हो, अभीच्चे जाए हवं, तो सांझ हो गे, त एमन हा मोला लेगे बर आहे, देख सकत हो। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ, अउ कुछ, अउ कुछ? संगवारी हो, मोला अपन नाचन जाए भाल, लेकिन मन नहीं भेजवा। संगवारी हो, ए ह ना हैदराबाद से आए हे बे, देख सकत हो। के महीना रहेस रे? 1.5 महीना रे, थोड़ा, हाँ। पतली हो गई। हैदराबाद से आए संगवारी, कैसे रहिस वहाँ का अनुभव बता? वैसे तो एकदम अच्छा रहिस हवे, लेकिन छत्तीसगढ़ी मन ला नी जानत रहिस हे, त इसने नी गोठियात रहे हैं। वो, हाँ। हिंदी या फिर इंग्लिश में बात करत रहिस। त इंग्लिश में गोठियात रहे? नहीं, इंग्लिश तो नहीं आए संगवारी हो, मोला समझ भी नहीं आए, थोड़ा थोड़ा आथे। हाँ, लेकिन हिंदी में ना बात करत रहे। हाँ, ए हा चपर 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 जब भी लगाए तब भी हिंदी में बात करे। हैदराबाद, वो हैदराबादी लड़की बन गे भैया, कैसे नहीं होई? त एकरे माँ हरे संगवारी हो हमर मौसी ना, नहीं जानत हो ते मन ला बतात हो, अरे मोर मौसी के बेटी। हाँ, त चलो। आए रहतिस, लेकिन ना अभी खेत वेत के दिन चलत ना, त, हाँ। निंदई कोड़ई बहुत ज्यादा हो गए हे। 150 रुपया हो गए कि नहीं, 150 छोड़ के खा रहा कि नहीं ऐसे। तो संगवारी हो, अब हमन ह जावत हन खट्टी, तो अउ पूरा देखो कतका चिखला हे, अभी पानी गिरिस हावे, त ओतिन ले हीना ह गाड़ी ला लावत हे, अउ हमन एकर ले बैठबो ना नोनी। हाँ। तोर का नाम हे वो बता? तन्नू। तन्नू, कतना पढ़थस ओ? पाँचवीं। त टीवीएस में जाबो संगवारी हो। त संगवारी हो, ए हमर गांव के तीसरा बाढ़ हरे संगवारी हो, देख सकत हो फिर बाढ़ आने वाला हवे। आज अगर पानी गिर दिही ना तो फिर चौखट में आ जाही संगवारी हो। तो लगथे अभी नंदी महाराज नहीं डूबे हवे, तो लगथे नंदी महाराज डूबना चाहत हवे, त एक बार फिर से बाढ़ आने वाला हे। तो अभी नहीं आ हवे, लेकिन आज अउ कल अगर गिर दिही ना तो फेर बाढ़ आ जाही। तो देख सकत हो मौसम एकदम गिरो गिरो टाइप हवे, लेकिन गिरत नहीं है। तो अतना पान बाढ़ फिर आ गे हे संगवारी हो हमर गांव के नदिया में। अउ ये लड़की मन हा फोटो खिंचाबो करके रुके हवे। तो चलो एक आध फोटो ले लेथन संगवारी हो। संगवारी हो, मौसम बहुत ज्यादा अच्छा हवे, एकदम अच्छा लगत हे। ठंड के दिन वाला, ठंड में जो संझा के बेरा रथे ना, ते वाला दिन याद आवत हे। तो चलो चलथन ओपार जाबो संगवारी हो, पुल के ओपार हे खट्टी, तो खट्टी जावत हन, वहाँ मिलाहूँ कि कौन कौन आए हे तेला, शायद वहाँ बहुत झन आए हवे। तो चलो। तो संगवारी हो, देख सकत हो कतका अच्छा नजारा हवे, बहुत अच्छा लागत हे और रोड भी बहुत सुनसान हवे, तो बहुत अच्छा लागत हे ना? एकदम अच्छा लागत हे। इसमें सुनसान रोड मोर ठीक लगथे, काबर के रील्स वील्स बनाए बर कोई आए जाए नहीं ना, तो थोड़ा वाह रे, रील्स। संगवारी हो, मोर में रिचार्ज नहीं है, नेट नहीं है, तेला का नहीं भी शुरू हो जाते। रिचार्ज करा। अरे हाय, मोर गोड़ में गंदा पड़ गया। कोई हवो का संगवारी हो, जे मोर मोबाइल में रिचार्ज करा सकथो? जेमन कराहू, तेमन बता दू ना, नंबर ला भेज दू। संगवारी हो, एकर बात ला सीरियस मत लूहू, इसने नौटंकी असन करत रथे। हाँ, जेमन मोर बात ला सीरियस ले लेथे, तेमन एकदम रिसा जाही, तिसने टाइप हवे, लेकिन मैं ना, उसने नहीं हो। और मैं हाँ ना, पूरा नहीं माने दे। आप मन मोला जानत हो, मैं कैसे हो तेला, तो मोर से विपरीत ए हावे। के मया, ले सके। हाँ, आप मन के मया दया बनाए रखो, ताकि हमर दीदी ह नया वाला स्कूटी ले सके। वो बोलथे कि पुराना हो, खटारा हो, लेकिन पुराना खटारा नहीं जी, सीधा नया वाला स्कूटी दिलवाओ हमर दीदी ला, ताकि इसने घूमे घूमे बर जा सके स्कूटी में, तब मस्त मस्त वीडियो बना सके। और आप मन जानथो का, एकर मौसी ला, हाँ, तेना अगर स्कूटी आ जाही ना, तो रोज दिन ओकर कर जाही वीडियो बनाए बर। तो संगवारी हो, आप मन ह मौसी के वीडियो देखना चाहत हो, तो एकर बर स्कूटी दिलाए बर आप आज के व्लॉगिंग ला ए करत हेवे, एला सौंप दे हव आज मोर मोबाइल ला। तो संगवारी हो, अगर मोर से थोड़ा बहुत गलती हो जाही, तो मोला माफ करहू, काबर कि महू ला बने से नहीं आए। छत्तीसगढ़ी बोलत बोलत हिंदी अउ इंग्लिश हो जाथे आधा बीच में, काबर कि थोड़ा थोड़ा हिंदी बोले के आदत पर गे रहिस हवे एहे में, हैदराबाद में। अभी 2-4 साले रहतो त इंग्लिश घलो बोल लेतो दन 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 दन, लेकिन का करबे, आगो मन नहीं लगिस हवे, मोर पढ़ाई भी पूरा करना है, तेकर सेती आगो। अरे हो, आप मन देख सकत हो, ए दे कर मुहाटी में घुसत हो, मानसी दीदी के स्वागत होवत हे। ए दे देख सकत हो, त मोर चप्पल ला कदे कर। ये नानी, नानी। चलो, उही डहन चलो, उही चलो, डहन। कुरिया सब झने चलो। तो देख सकत हो, ए मौसी। ये गोबर लीपे बर जा। एकदम जैसे है वैसने स्थिति में देखाऊं संगवारी हो, कौन का का है। ए रंधैया वाला देखो, आओ। तो हमर बीच है, देख सकत हो। ये देख सकत हो। देख सकत हो, संगवारी हो। चल बना। ले बोलना, बोलना। तो संगवारी हो, देख सकत हो, एक नानी, अहू नानी है, दे, दे, दे। कौन, पापा कॉल करत हे। तो संगवारी हो, आते ही सब झन कहत हे, "मोर बना वीडियो, मोर बना," कहिके। एक झन मौसी हे, देखो, अटारी में गे हे, जय जोहार। जय जोहार। सब बने बने वो? सब बने बने वो। हाँ, का करत हस? रहान अभी एत कलश मड़ाए बर वो। अच्छा, वो इरछा लिपत हे। हाँ। त एती संगवारी हो, देख सकत हो, पूरा रंधई गढ़ई चलत हावे, ए दे। अउ देख, कोन किहिस मोर कोन बलाइस हे? वहाँ, वहाँ से देखो। हाँ, एती पूरा रंधई गढ़ई चलत हे संगवारी हो। का का चुरत हे, ए दे, देख सकत हो, का हरे हो? कुकरी जैसे लगत, लेकिन ए दे, एती छोटे मामी हे, वो दे दिखत भी जय जोहार संगवारी हो, मैं खीर बनात हो, मीठी दूध नहीं है तेला, कमेंट में बताहू। चीख के, के बतावे, के बतावे। चीख के बताहू। हाँ। रांधत तहन चीख के खुद बताही संगवारी हो, हाँ। ओकर बाद अउ यहाँ देती देख सकत हो, बैठे बैठे हे, एती अंधेरा अंधेरा दिखत हवे। खुश रहो। जय जोहार। ये हो गया। हाँ। हो गया। आई हो गया। आई। ये देखो, खुश रहो। ओकर ला का रो देती जन केला। एती तेलई, तेलई करत संगवारी हो, ये दे सोहारी, हाँ। हमर ये दे नानी बैठे हवे, जेन हा अब्बल लजाथे। फेर आगे मा। फेर आगे, फेर आगे, हाँ। खुशी रह बेटी। एती हमर मौसी बने संगवारी हो, ये दे सब झन, हाँ। जय जोहार बोल। सबके पाँव परत हो। जय जोहार। ए देखो, सब झन एक साथ बोलो। जय जोहार। हाँ, मामा हरे, छोटे मामा। जय जोहार। एमन पूरा मौसी हरे, देख सकत हो ये दे। ओए हरे ममा के बेटी संगीता, अउ यहू ओ दे ए मौसी के बेटी आते साथ खाए बर बैठ गे हवे। हाँ। खीर हवे अउ मुरई अउ भाटा साग। अरे हो, हमन नमो इचे हे, आज दिन भर ना नमो। अच्छा लगत रे, इहाँ एक नंबर लगत हे। का का खा हस बता। संगवारी हो, आप मन देख सकत हो, मालती दीदी ह इहाँ सगा हे, लेकिन ओला इहाँ खाना चाहिए, मोला परोसना चाहिए, लेकिन मिही यहाँ खाए बर बैठ गे हूँ। अउ इही परोसत रहिसे, अब मैं केहे हूँ, बैठ, त बैठत हे, त ए दीदी ह एदे परोसत हे। त पूरा एक कंधा के बड़ा बड़ा मस्त दे हो, पूरी। संगवारी हो, हमर मालती दीदी बताही कि ओहा का का खावत हे। चल दीदी बता। मैं खात हूँ सोहारी, बरा अउ तस्मई। तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मई मतलब खीर संगवारी। हे, देख सकत हो। अउ अपन सुख दुख बांटत संगवारी हो, जो भी गोठ हे, तेला एकदम गोठियावत हे। ओती रामायण चलत हे, तेकर कोई हे नहीं। हाँ, नहीं का? अब मोर नानी ल देखो, कैसे मिटका के बैठ गे तेला। वैसे तीनों बहिनी के शकल देखात हों। ए हरे बड़े, ना वो? ए हरे मंझली। जय जोहार का होते नहीं कहे हस। जय जोहार। कैसे कहा? जय जोहार, जय जोहार। ए मंझली हरे, अउ ए ह छोटे हरे। देखो, मुहुँ ल कति कर दे हे। जय जोहार। अतका झन बैठे हे संगवारी हो, देखो। हाँ, वो देखो। अच्छा, वो। ए डोकरी दाई हे वे, जय जोहार का वो। का पोरसत हस? का पोरसत हस? ए देखो। तो संगवारी हो, अभी बज गे रात के 10, अउ देखो हमर रात के 10 बजे कैसे करत हन। खीर पियत हन। खीर पियत हन। अब सर्दी धरी ना तक गए। रामायण होइस हे, बबा वाला होइस हवे रामायण, हाँ। हाँ। त हम थोड़ा बहुत गाय के अवसर मिलिस हे, तो गाना गा हवन। संगवारी हो, महू एक आखन गा। ओती सब नानी मन बैठे हवे, तो हमन ला बहुत जोर के नींद लगत हे। रात 10 बज गे हवे, तो हमन ह सुतत हन संगवारी हो। अउ नानी मन ओती बात करही, काबर कि उकर मन के बात अभी नहीं पूरे, शायद 2 बज जाही। हाँ, बज जाही। अउ सुबह का ना उठ के अउ इसने एक जगह इसने सकलाए रथे ना सगा मन हा, त बहुत ज्यादा एक दूसरा के सुख दुख बांटथे संगवारी हो। हाँ, जैसे कि अभी चलही, हाँ। का बात चलही, ए तुहा घर निंदा गे हे, ए तुहा घर चला गे हे, ए रोपा कतका कड़ में लगाए रहो। त इसने हमर दोनों को चलही। हाँ, अभी। उसने ढंग के ओकर मन के चलही। हाँ। ओमन अपन बहिनी मन सने, हमन अपन बहिनी दोनों कोई हवन। संगवारी हो। ओमन ह ना दू झन ले ज्यादा हे, दू झन, दू, चार, हाँ। पाँच, छह झन होही, लेकिन हमन दू एक झन हन। या मोर रानी। संगवारी हो, ओ डहन ना बहुत ज्यादा हंसी मजाक चलत हे, तो चलो हिना लेगही, आप मन ला देखाही कि ओती का चलत तेला। जा हिना, दिखा के आ। संगवारी हो, एमन कैसे करत हे, कोन जनी, एमन ला उंघासी लागत हे, नहीं लागत हे, हमला तो अब्बड़ उंघासी लागत हे। रात के 10:30 बज गे, 11 बजती दानी आ गे हे, अउ एमन देखो कैसे करत हे, तेमन ला मैं चुपके से लेगहूँ संगवारी हो, आप मन देखो। राखी की बंधन को निभाना। बांध ना हो। ले बांध दे तो। राखा बांध, राखी बांध। ले, चलो, बांधो तो। या मेरे राखी की बंधन को निभाना। मैं कैमरा में लाइट देखात हूँ। भाभी मेरी भौजी। ये भौजी का? ऐसे फूलल चिमर दे और रो। काय, काय, और फट ले निकल जाओ। हाँ, उधर वाला है। हाँ, रात जग रहा था वो। हाँ, उसमें आ रहे हैं। वो पहले सियान निकले। जैसे करिए, जैसे मर जाए। रोहन ना चुप ना थे, वो थोड़ा अलग बात करना। ओ, जान दे, वो नहीं तो आप ऐसे कर ले, तू लगा दे। ऐसे करे, वही मैं लगवाना। संगवारी हो, हमन ह खाथन तस्मई, देख सकत हो। त अउ मिलथन नया ब्लॉग के साथ। तो बने रहू हमर चैनल में संगवारी हो, अउ जेन मन नया होहू तेन मन सब्सक्राइब कर दूहू। अउ ए वाला व्लॉग ह कैसे लागिस हे तेला आप मन कमेंट करके जरूर बताहू। शुभ रात्रि, जय जोहार, जय छत्तीसगढ़। चलो।